अस्सलाम वालेकुम नाज़रीन, न्यूमेरान न्यूज़ सगरामया सनागुल खबर तमाके ॾींदा उमरकोट मां ब्यूरो चीफ मोहम्मद सुमार कादरी बजीर जी उमरकोट लखडोरो नारो में पीर ताज हुसैन शाह जिलानी क्रिकेट टूर्नामेंट के फाइनल मैच में पश्तून क्रिकेट क्लब छोड़ 8 विकेटन ता जानबाज देबू क्लब के शिकस्त दई फाइनल पंहिंजे नाले करे वरतो। विनर टीम के कप्तान लाला दौलत के राबता कमेटी जिलानी जमायत सिंध तरफा 10,000 जो कैश इनाम और विनर ट्रॉफी सदर मोहम्मद सुमार कादरी बजीर पंहिंजे हथन सां ॾिनो ऐं रनर टीम के ट्रॉफी सां गॾु 5,000 कैश इनाम आदिल अनवर आरिस ॾिनो। उनखां अलावा मैन ऑफ द मैच, मैन ऑफ द सीरीज़, बेस्ट एम्पायर, बेस्ट कमेंटेटर, लाइव स्कोर और स्पोर्टिंग स्टाफ के ट्रॉफियूं ॾिनियूं वयूं। इनखां अलावा मोहम्मद सुमार कादरी बजीर पारा विकेटन जी हैट्रिक कंदड़, छक्कन जी हैट्रिक कंदड़ हर प्लेयर के 500 कैश इनाम ॾिना ऐं ताज अकेडमी डोरो नारो ऐं दम दस्तगीर टीमन के पिणु स्पोर्ट तौर कैश प्राइज ॾिना वया। राबता कमेटी जी अॻवाननि ख़ुसूसी शिरकत कई। वरी टूर्नामेंट कराइंदा त हिकड़ी मां के अर्ज करा दो असांखे राबता कमेटी के तुम एडवांस में घुराइजो इंशाल्लाह ताला ज़िंदगी रही त अॻिए साल तव्हांजो टोटल बंदोबस्त मानी जो हुजे, चाहे टोटल ख़र्चो असां राबता कमेटी भरंदासीं, ॿिए कंहिं सां भरंदासीं। इहो असांखे तव्हां घुराइजो, प्लेयर भी तव्हांखे ॾींदासीं। इहो क्रिकेट ॾिसो हींअर केॾो महांगाई जो दौर आहे। इन दौर जे अंदरि हेॾा माण्हू गॾु करणु, ख़ुशियूं मेड़ण, ऐं इन दौर में माण्हू वीचारा हींअर मानी लाइ परेशान आहिनि। उहो जेकॾहिं हिते टाइम कढी क्रिकेट कनि था थोरो टैलेंट पैदा थिए थो। असांखे ॾाढी ख़ुशी थी आहे। असांजे मुर्शिद जे नाले जेको तव्हां टूर्नामेंट करायो सभिनी खे जश हुजे ऐं मुबारकूं ॾियण जेके टीम खटी आई आहे उनखे मुबारक हुजे। ऐं ताज 11, दस्तगीर ऐं ॿियूं टीमूं जेके बि कैप्टन टे चार आहिनि उन्हनि खे वरी 500 रुपयो इनाम